तो जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, मोर नाम है दुर्गेश दास और मोर यूट्यूब सीजी चैनल में आप मन के स्वागत हवय। संगवारी हो, आज के वीडियो कुछ खास हवय। अब मोर अम्मा बताही काय खास बात है। अम्मा बता तो। 7 साल के बाद आइस हे मोर पोता ह, बड़े बेटा के लड़का। 7 साल हो गे रिहिस, गंवा गे रिहिस संगवारी हो। अब का करी, आज मिले हेवय। काल के पाए हन, अच्छा हे, मस्त, अच्छा लगत हे। 7 साल के बाद मिले हे। हाँ, मस्त हे। फेर बिहार म रिहिस हेवय त छत्तीसगढ़ी भाषा नइ जानय। हाँ। नइ जानय छत्तीसगढ़ी ला। 1 किलो खोवा, मिठाई, नरियर, पूजा करे हन। अब हमर धन दौलत आगे कहिके। अउ? अउ कछु कहि दे। अब कुदारी में कोड़वात हँव त जल्दी जल्दी भर्रस भर्रस हाथ गोड़ ला कोड़ डारत हे, तइसे कर देथे। त कुदारी में कोड़े बर कथन त आदमी ला कोड़ दिही, अइसे कोड़थे। ओती ओती फांद फांद करत हे, एती ओती। धम ओहा ओती जाथे, धम एती जाथे, दौड़ाथे ओती ओती। तो संगवारी हो, आप मन देखव मोर भतीजा ला कुदारी धरे से दे। तो संगवारी हो, मोर भतीजा ह 7-8 साल के हो गे हवय अउ 1.5 साल के रिहिस तब के गुम गे रिहिस, गंवा गे रिहिस हवय। चला बताबे तो, कै साल बाद ये दे संगवारी हो, बता दे मोर भतीजा। नाम बता दे यार अपन, का नाम है तोर? ए दे अब्बड़ विधान मारथे। अब्बड़ मारथे के दे। त अब्बड़ मारथे। अहू लइका मारथे, ऐसा लागथे। रोशन ना हेवय, नामो लगथे पर। बनाथे रे, रोशन कहिना रे। अपन नाम बता दे। नहीं जाना? नाम नहीं जाना अपन? का नाम है तोर? लोचन। लोचन। संगवारी हो, लोचन हो गे। संगवारी हो, रोशन अब लोचन हो गे हवय। ओकरे साथ वीडियो बनात जाबो। आप मन अपन मया दुलार ला बनाए रखा इसने। अउ अच्छा अच्छा वीडियो बनात जा हमें, हाँ, साथ में। रोशन बोल। अच्छा, छत्तीसगढ़ी सीखे बर बहुत टाइम लगही। छत्तीसगढ़ी नहीं जानत हे। कब पढ़ही, कब का करही? अभी लागे ला टाइम। स्कूल जाए बर कहत हन, तभो नहीं जानत। स्कूल जाही त कंप्यूटर चलाही ना का, रोशन? जाए, वो दुकानदारी त काय करबे, एक ठा रहता है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, एक कति कति किंदरत हे, कुदारी धर लीजिए दे। लागही, देखे दे। एला तो भारी कम आवाज लागे। तोर हाथ ह नहीं लागही। केने लागल? संगवारी हो, आवाज ला सुन सकत हव। का लागिस? चल बता तो। आम तोड़ के लेके चल दी। एमा लाग दी के था तो नहीं माने। कैसे कैसे के दो? केने नांगर। समझ में नहीं आवा। आगा भाई, करा, करा। केने नांगर। लागन। रागनी बाई। रोशन, देख तो। देख बेटा। बोले मा दिक्कत नहीं होही का हमन ला? कछु भी बोल ना। बोल ना रे। बोल ना बेटा। तो तोर कोन कहा थे कर आए बाबू, जब मैं एला धर कैसे करे हम तो लाके भी आ ना रे। दादू। ए देख, का नाम है हमन के? लूता। मोर भैया हे, अउ पवाए के रोशन हे, अउ खड़े हे, ते ह मोर भतीजी हे। भाई, देख सकत ह, कतना सुघर रिहिस हवय, छोटे रिहिस हे त, अउ अभी बदमाश हो गे हवय। एती, एती, एती। जा, जा। कतना पढ़थस ना ते? दादू, ए हे। पहली। पहली क्लास? अउ कति करा के स्कूल में जाथस? एती ओती बाजार करा। बताबे। आया कति जाने भोकवा। आते हैं लूटन। तीसरी। कति करा के स्कूल में जाथस? कति में जाथस रागनी? आई? ओकर भाई ये सरकारी। कक्षा पाँचवीं। कक्षा पाँचवीं। का नाम है बता ना। ले खा, खा ले। दादू नाम है। दिवाली। हाँ? फटाका फोड़ने के दिन कब है? 4 दिन के बाद। संगवारी हो, इहाँ रहे दे रोशन। एक दिन के साइकिल है ना? अरे चप्पल कहाँ है? करे चप्पल दे ना। चप्पल है ना? कैसे करत हे, देख ना। ले, हेलो। ए लोचन। लोशन हे धन रोशन हे। अउ नान के बाद में का लगाथस? स्कूल में जाही त ऐसा जानही। रोशन। रोशन। महान। महान। महान लिखा है। दीदी, ओ दीदी। देख सकत हा, बहुत विधा हवय। अपन दीदी ल मारे धर लेथे। गिरी, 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 गिरी। बताथन तब हो ले। नहीं जाने। तब हो नहीं जाने। लागी बेटा, ओ मारे। अपन देख सकत हा संगवारी हो। कल परसों आए हवय। अउ विधा तो देखा कर। तोला लाग दी कहिके जब बार बार कहत हन तो समझ नहीं आत। अभी तो पापा बतात हे। चल तो कथी हेवय रामायण। संगवारी हो, हमर भतीजा हे ना गा, का नाम हे तो बता दो। रोशन दास के। रोशन के तो। रोशन के दे बेटा। 7 साल में मिले हे। नाम, का नाम हे तो? रोशन। हाँ, संगवारी हो, आप मन देख सकत हव। रोशन दास। रोशन दास ला गंवा गे रिहिस हवय, 7 साल बाद मिलिस हवय। गोठिया नहीं जाने संगवारी हो, छत्तीसगढ़ी नहीं जाने गोठियाए ला। बिहारी बोलथे। हाँ, ए मोर भतीजी। हाँ, वो देखो, वो देखो, वो देखो। दीक्षा। दीक्षा। ए दीक्षा, वो तो उगल दीजो दवाई ला। नहीं पिया कहा। ए माँ का तो। ए मोर बड़े भतीजी रागनी, देख तो। देख रे। वो देखो। अब हमन भतीजी हे। का का नाम हे हमन के? बता तोर का नाम हे? लीना। जोर से कहि तो। जोर से कहि ना, आगू करके। ए दादा, रोवा के। लीना। लीना। नूतन। हाँ। नूतन। अउ दीक्षा, रोवत हे। अउ दीक्षा। धरो ना बेटी, वो दे तोर विडियो करत हे दादी। ये दे। बैठ जाएगा कुणाल। एला तो नहाए खोरे बिना भात मत दे। नहा डरे हवय ना गा, नहा डरे हस। तो नहाए का नहीं दिखत हे। दीक्षा, ए। देख तेती ला। तो संगवारी हो, मिलथन एक ठन नवा वीडियो में। तब तक अपन ख्याल रखू और इसने अपन मया दया बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।